जाथे ते हा? अपोजिट पार्टी वाला मन हरे। अरे नी देना हे त मत दे वोट, फेर जियत आदमी ल काबर मुर्दाबाद कहत हो? का हे, आप मन जो शोले के भेजवा रहे हो ना, हाँ। ओमन ला नी मिले जी। त मैं तो सब कोई बांट देबे कहे रहेंव ता। डबल तिबल आ जाथे, कैसे करूं? हाँ, वो नी मिले तिही मन मुर्दाबाद कहत हे। हाँ, वो मन हरे। तुमन बोलो दाई हो, तुमन बोलो बहिनी, तुमन बोलो। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया मुर्दाबाद। ओहो डहन मुर्दा लहुट गे दादा। अरे मोर कैंडिडेट आ जे। आ जाए। कोन? देशमुख? हाँ जी। कैसे अटियात बैठे हो? भाई गए आपके इंतजार में। अच्छा। हाँ। हाँ। का हे, आप मन ला दिन मान 12 बजे बुलाएन भाई। अच्छा। हमर यहाँ मंडई कार्यक्रम कहिके। हाँ। यहाँ रात के 4 बजे पहुँचत हो। हाँ। ऐसे का समस्या हे भाई? मैं आपके गांव बासीन आए बार। हाँ। 12 बजे के निकल गे रहेंव। अच्छा। आधा बीच में आए। हाँ जी। मोर मारुति के हवा गंवा गे। अरे, कैसे गए था? बिकट खोजेंव नी पाएंव। हाँ। ओती आवत जावत रहिस ते मन ला पूछेंव। का पूछे? मोर मारुति के हवा ल देखे हो का? का किहिस ता? फुस ले बाजिस ते सुनेन, हवा नी देखेन कथे। त हवा कहीं देखे के चीज हे? त तुंहर मया में पंचर गाड़ी कुदात आहूं मोर दाई ददा हो। अंधाधुन का? जोन जोन जगह में बैठे हो। बैठे, बैठे। ओमन भर भर ले ऊत दे। वाह। अउ देख बैठा रहे होता। अउ कोनो कोनो जगह खड़े हो, ओमन चमचम ले बैठ जाओ। ये बात। हाँ। अब किसनो करते तुमन गिरत हफ्ता तो पहुंच गए हो भाई। हाँ, पहुंच गए रे भाई। है ना? हाँ। तो हमरो मन के कर्तव्य बनथे कि आपका स्वागत करन। अच्छा। है? हाँ। आपके स्वागत में नगदी तीन झन रखेन हमन भाई। हाँ, उधारी मत करू नगदी। नहीं, उधारी नहीं करन गा। काहे, उधारी मोला पसंद भी नहीं है। हाँ, हाँ। हाँ। हमन तो पूरा तैयारी है। बिल्कुल, हम तैयार हैं। आप मन तैयार रहो। हाँ जी। तो पहली स्वागत में भागो। हाँ। आ जाए, आ जाए, आ जाए, आ जाए। अजी। वाह, धनतरे निकल जाइयो भैया। हमन कैसे भाग सके? तुही मन तो भागो कथो यार। अरे यार, उसन बात में है। त जी। अरे डरा वाला बात ना भाई। मैं तो ये बम फटाका रखे कि भागो कहत कि पल्ला दौड़त रहेंव मैं अभी। वाह, बम बम नहीं फोड़न। हाँ। बड़े फटाका फोड़ देथन तो फोड़ देथन। हाँ। आप मन डराना नहीं है। अच्छा। जल्दी भागत आओ। हाँ, हाँ, हाँ। जल्दी आ, जल्दी आ भाई। अजी, आओ, आओ, आओ। दौड़ो, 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 दौड़ो। हो गए, हो गए, हो गए, बस, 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 बस। हाय, अलकरहा डरवा चमका देथो यार हमन तो एकदम डरा गे रे भाई। आपे मन तो डरवा देथो जी। सन बात नो है। त क्या? का है, तोर पाछू में खड़े है ना लंबी अकन। अच्छा ये? हव। हाँ। एकर नाम है भागो बाई। अच्छा। का है, जल्दी जल्दी में भागो कहि परे हो। हाँ। बाई ह छूट गे। वाह, अलकरहा मिस्टेक खा गे रिहिस सारा वैसन में। ओकरे सेती हरे। ले भेजो, भेजो। ए हाँ, आंगनबाड़ी कार्यकर्ता है। अच्छा। हव। हाँ। वही जाके देख लूँ भाई। हव, हव। नेताजी, हाँ। नमस्ते। वाह, जय राम भागो बाई। नेताजी। हाँ जी। मैं ना आंगनबाड़ी कार्यकर्ता हरों। लइका मन के झन हे? 20 झन हे ना। त बने अंडा देथस ते नी देथस? देवत हन ना। हाँ, हाँ। जैसे ऊपर से आदेश आइस ना। अच्छा। कि प्रत्येक बच्चा सप्ताह में एक एक अंडा देना है। हाँ। वैसे ही देवत हन। हाँ, हाँ। अउ जैसे अंडा कमी पड़ही ना, त? तो आप मन बिल्कुल भाई पेटी पेटी भेजवा दू। वो का है, जैसे अंडा कमी पड़ जाही, हाँ। त एक घाव मोर कर सूचना कर देबे। हाँ। मोर से जो भी बन पड़ही, 10 पेटी, 20 पेटी, बिल्कुल अंडा भेजवाहूँ मैं, हाँ। ले, पक्का भेजवाहू ना? ओकर बर फिकर मत करबे ते, हाँ। हाँ। ले जाओ। नेताजी। हाँ जी। एक झन अउ बच गे भाई। ऐसे? हव। ले भेजो ता। कृष्णा बाई झचके। हाँ। हाँ, मैं कहे झचके जी। तुही मन तो झचके कथो यार। अरे यार, ओकर सरनेम हरे वहाँ। त अइसनो सरनेम रथे झचके भचके गा। राजिम डहर हुए चलथे त कैसे करबे? खतरनाक सरनेम वाली दादा वो। हाँ? कोस्टिन त कैसे? ले भेजो, भेजो। वही जाके देख लूँ। हाँ। नेताजी, हाँ। प्रणाम। आयुष्मान भव झचके। ए दे, मैं बिहान वाली हरों। तोर बिहाव नहीं होय हे वो? बिहाव हो गे नेताजी। हाँ। मैं बिहान योजना समूह से जुड़े हों कथों। अच्छा, बिहान योजना समूह से जुड़े हो? हो नेताजी। त तुंहर समूह वाली मन का करना चाहत हो? हमर समूह वाली मन सोचे हन, हाँ। मुरकू पापड़ बनातेन कहिके। हाँ, मुरकू पापड़ बनाओ, हाँ। रखिया बरी बनाओ, हाँ। तुमा बरी बनाओ, हाँ। कुमड़ा बरी बनाओ, हाँ। पोंगा बरी बनाओ, हाँ। लेकिन एक ठोक बरी ल भूल के मत बनाओ। अई, कते बरी ल कथो नेताजी? मुरई बरी ला। काबर? मुरई बरी वो देखेच ला नहीं भाय वो हा। माहर माहर बिन स्वारथ के खोली बर बस्सात रथे वो हा। कैसे करबे नेताजी? हाँ। कालीच बना परे हो। हाँ, मोर नजर के सामने से दूर हट जा रे कुलक्षणी। तभे तोर शरीर भर पूरा मुरई मुरई बदबू आथे हा। नेताजी, हाँ। शीत पानी में बरी हा सुखाइस नहीं है। हाँ। उही हा होही। हाँ, ओकरे सेती हरे। हाँ। अच्छा, लोन पास कराए बर करहूँ झचके जी। हाँ। अउ आप मन के खुल गे? ये नहीं। खाता हा कथों वो खाता। ओ तो अब्बड़ दिन के खुल गे। काय एक खाता खुल जा रही? हाँ। त 90,000 रुपया ल तोर खाता में डलवाहूँ। हाँ। अउ कइसनो करके तोर लोन ला पास कराहूँ मैं। बने कहत हो। हाँ। नेताजी, हाँ। ए रोड से गुजरत रहू ना, हाँ। त मोला देखे रहू भाई। त मैं तोला काबर देखहूँ? मोला नहीं कहाँ, हाँ। हमर समूह वाली मन ला। हाँ, वो तो देखबेच करहूँ। हाँ। लेकिन कभी कभार ए रोड से गुजरत रहूँ मैं, हाँ, हाँ। त ते मोला देखबे। तोर आँखी ल कोचक दूहूँ मैं, हाँ। अभी ले देखे ल के, हाँ। तिहीच त कहत हस। अरे, कभी कभार रोड से गुजरहूँ त भले देख देबे। अइसे? अभी ले देख देबे, फेर मोला पूरा चुनाव म हरवा देबे ते, हाँ। ले ठीक हे नेताजी। ले जाओ। नेताजी। हाँ जी। लास्ट एक झन अउ बच गे भाई। अउ बचा हस गा? हाँ। हाँ। चंपारण टीला वाली। वाह, बहुत दूर से आए यार। हाँ, इनके ससुराल आए हैं यार। ये बासिन में? हाँ। हाँ, हाँ, हाँ। एकरो कुछ समस्या हे भाई। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। वही जाके देख लूहूँ। ले भेजो, भेजो। नेताजी, जय जोहार। नमस्कार भंडारो जी। नेताजी। हाँ जी। मैं बड़ जनी समस्या में परे हूँ। अइसे का समस्या में पड़े हस ते? कइसे मोर आवत नहीं हे। हाँ। अकरहा खतरनाक समस्या हे दादा। नेता कर कुछ भी समस्या लेके आ जाथे। कइसे मोर आवत नहीं हे? अत कब के नहीं आथे मेम साहब? 4-5 साल हो गे। तभो ले नहीं आथे वो? तभो ले नहीं आथे। एकर लिए का करे ते हा? मैं एकर लिए ग्राम पंचायत में आवेदन दे हों, हाँ। जनपद पंचायत में दे हों, हाँ, हाँ। अउ जिला पंचायत में घलो दे डाले। अइसे तोर पहुँच बहुत दूर तक रहिस हे, तभो नहीं आथे। नेताजी, हाँ। कइसनो करके मोर आवास ला पास करवा देतेव। ते एक काम करबे तो। कइसे? ए दोपहर के आबे। कहाँ? ए मोर कार्यालय में कथों। हाँ। का हे, वती बेर लंच टाइम रथे, त बाकी मन खाना खाए चल दे रथे। एके झन मिही भर रथों। अइसे पन्ना ल खोदिया खोदिया के देखहूँ, अउ कइसनो करके तोर आवास ला पास कराहूँ मैं। कइसनो करके मोला घर कुरिया देवा दो ना। हाँ, ओकर बर फिकर मत करबे ते। ले ठीक। ले जाओ। नेताजी। हाँ जी। भाई के अतकी स्वागत कराबो। हाँ, फेर आज मोर दौरा कार्यक्रम साल्हे टोला निकलना हे आज। हाँ, आपके लगातार 18 दिसंबर से चलत हे भाई। आप जानत हो भाई। तो स्वागत के कार्यक्रम ला इही कर समाप्त करथन। हाँ। अउ का हे, गांव के कुछ समस्या हे का? अच्छा। ओकरो बारे में आपसे चर्चा करना हे, हाँ, हाँ, हाँ। हे ना? हाँ। त माइक तो रखे हो का? रहो, रखे ना जी। तो चलो संबोधन करो। चलो हम संबोधन करत हन। हाँ। संबोधन। हाँ जी। जनता। अच्छा। जनता। हाँ जी। बोधन। बोधन ला कहो, संबोधन ला कहो ते। ओ भाई, जो बोधन ला छोड़ देथों मैं। अरे भाई का छोड़ दे भाई। भाई का छोड़ देथों बोधन ला। संबोधन ला चालू करो। संबोधन ला बोलाथों। हाँ। ये क्षेत्र से मैं चुनाव लड़त हों। हाँ जी। तुंहरे लइका आंव। हाँ। तुंहरे बच्चा आंव। हाँ जी। तुंहरे नानचुक गोलू हों। वाह, सब एक ताय। ये क्षेत्र से मैं चुनाव जीत जाहूँ। जरूर जीतना है आप तो इलाका में स्वर्ग बना दूँ, स्वर्ग। छोटू भैया। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। अरे! जहाँ नाम ले पुकारे तहाँ कूद पड़थव भई आप। इलाका में स्वर्ग बना दूँ। कइसे जी? मैं मंत्री बन के आहूँ। हाँ। सबसे पहले ये काम कराहूँ। का काम? जो ये डामरीकरण सड़क बने हे, ये पक्की सड़क? ओला पूरा गिट्टीकरण करवाहूँ। हाँ, हँसो मत, हँसो मत। का हे? आप मन हँसे के लिए बात करत हो ना। वाह, काबर गिट्टीकरण करहूँ तेला पूछो। काबर जी? आजकल हमर युवा भाई मन, हाँ। पक्की सड़क देख के, हाँ जी। गाड़ी ला 80-90 की स्पीड कुदाथे, हाँ। अपनो मर जाथे, हाँ। दूसरा ले एक्सीडेंट कर देथे। सही बात। अगर गिट्टीकरण करा दूँ, हाँ जी। ते हद हद में कोन कुदाही? कोन कुदाही का? ज्यादा कूदे तो ओकर गाड़ी पंचर हो जाही। अच्छा। नहीं तो ओकर चेचिस बैठ जाही। पेचिस? अरे चेचिस कथों जी। मैं बैठइया पेचिस हो गे, का कहत रहे? नहीं, वो निपट के बैठ जाथे। अच्छा, अच्छा, अच्छा। और दूसरा काम ये। का काम जी? जो घरों घर गैस सिलेंडर मिले हे। गैस मिलथे वाला? वो गैस सिलेंडर ला मैं बंद करवाहूँ। काबर जी? हम घरों घर गैस सिलेंडर दे हन। हाँ। आजकल हमर दाई दीदी मन ला सुविधा मिली कहिके। हाँ। ओमन कई झन ला गैस ला चालू करे नइ आय। नइ आय। हुरा दुरा खोल देथे। भड़ांग से का? पूरा खोली भर महकत रथे। हाँ जी। अभी गैस के खाना खाए से, हाँ। हमर कइयो दाई दीदी बहिनी मन ला। कइसे? सब ले माला गैस्ट्रिक होत हे। वाह। तो गैस सिलेंडर मैं बंद कराहूँ। हाँ। अउ फिर से चूल्हा खाना चालू करवाहूँ। लकड़ी छेना वाला का? लकड़ी छेना वाला। अच्छा, अच्छा। अउ दू लइका के माँ बाप कोई काम के नोहे। कोई काम के नोहे वहाँ। दू झन लइका रथे। हाँ जी। कोनो कुआं बोली में कूद के मर जाथे। हाँ जी। कोनो एक्सीडेंट में मर जाथे। हाँ। बिचारी बिचारा घर दिया बरइया नइ रहय। नइ रहय। तो मेरे भारतवासियों, हाँ जी। मेरे देश के नागरिकों, हाँ जी। मेरे देश के बंधुओं, यस सर। हमारे देश को आगे बढ़ाना है। बढ़ाना है। तो एक एक माँ बाप, हाँ जी। नौ नौ लइका, 10-10 लइका के माँ बाप बनो। हाँ। कइसे नौ नौ 10 झन के कइसे? पालन पोषण कर डारही। अरे जनसंख्या ज्यादा रही, हाँ। तो हमर देश में कोन चढ़ाई करही? अच्छा, जनसंख्या बढ़ाना है। जनसंख्या बढ़ाना है। भारत के लाज बचाना है। बिकट जोरदार तोर नारा। केदे नारा ल कथस ते ह? आप मन केदे समझथो? अउ पैजामा के नारा ल केदे करे देख पारिस रे कहा? हाँ, अइसन बात नोहे। त जी। आप जो कहो ना, हाँ। ओ नारा ल कहाथों जी मैं। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अउ वो हाँ, वो आवेदन दे रहे हो, जेकर बारे में भुलाथो भी आप मन तो। केदे वाला, केदे वाला जी? हाँ, अरे वो प्रतीक्षालय बनाना है ना। हाँ, मान तो रख देथो। हाँ। नेताजी, हाँ जी। हमर गांव मुरमीकरण करो। हाँ। नेताजी, हाँ। हमर गांव सीमेंटीकरण करो। हाँ जी। नेताजी, हाँ जी। हमर गांव के सहाड़ा म गोल्लर बैठाओ। वाह, कोन तोर गोल्लर बैठाय कहिस हे? हम कई जगह गोल्लर बैठारे हन। अच्छा। इहिचो गोल्लर बैठारे हन। हाँ। आज ले गोल्लर भुकरत नहीं हे। तोरे बैठारे हरे वो। आज ले बेचारा टुकुर टुकुर देखतेच हे। कैसे करही ता? हम प्रतीक्षालय बनाथन। हाँ। आजकल हमर यात्री भाई बहिनी मन ला रुकही कहिके। रुकही कहिके। ओमन प्रतीक्षालय में नहीं रुके। नहीं रुके। काकरो पान ठेला। हाँ जी। त काकरो होटल में जा गपशप मारत रथे। सही बात है ना। वो सुन्ना देख के प्रतीक्षालय में हाँ। जा रे कुतरी कुकुर मन रुके रथे। अच्छा, अच्छा। तो मैं अगर मंत्री बन जाहूँ, हाँ। तो प्रतीक्षालय नहीं बनाहूँ। का बनाबे? मैं गांव गांव कुतरालय बनाहूँ। अच्छा। गांव भर के कुकुर सकलही। हाँ। की का, कू का, भौं। उंहचे चिल्लात रही का? नीचे चाबी चाबा होत रही। अच्छा, अच्छा, अच्छा। कुकुर ला मारो मत। काबर जी? ओहू एक ठोक जीव हे। हाँ। का करम करके इस कुकुर जनम धर के ही। हाँ जी। पालतू कुकुर मालिक के नमक खा। हाँ। पूछी हलात माटी में बैठे रथे। अच्छा, अच्छा। यहाँ तक लवारिस कुकुर मन हाँ। यत्र तत्र घूमत रथे। ओ भोजन के तलाश में। देवता धामी तक नहीं गुने। नहीं गुने। कुछ के कुछ कर बैठथे। वाह। ओला का करथे, पूरा समझदार हो। एमन सब समझदार हे जी। तो मैं अगर मंत्री बन जाहूँ, हाँ। तो मैं कुकुर मन बर योजना सोचे हूँ। का योजना सोचे हस? मैं सब कुकुर ला भोजन दिलाहूँ। अच्छा। प्रति कुकुर 2-2 किलो। ओकर पीला मन बर? मात्र 100 ग्राम रही ओकर पीला मन। जादा मुछरथे का? का डपाट के खाही, नींद बर सुतही, कोन ला चाबे ल कुदाही? कोन ला चाबे ल कुदाही? अभी मोर पास समय नहीं हे मोर दाई ददा हो। हाँ जी। इही कले मोर वाणी ल विराम देत हों। हाँ। अउ मोर दीदी का करत हे ओकर से मुलाकात करके आत हों। ले। या। ए छोटू भाई, बड़ चमकत हस गा। अरे नेता बन गेंव, नेता वो। ये तो नेता बन गे। ओ। यार तोर कपड़ा घला बड़ चमकत भाई। हाँ। कतिक के गा? 1000 के। 1000 के? तब? सिलानी कतिक लगिस? 1500। कते टेलर असली सही का? टेलर नो हे दीदी, दर्जी अपन मर्जी से लेवो। भाई, या तोर हाथ के घड़ी घला बड़ चमकत भाई। महंगा के। कतिक के गा? 700 के। 700 के? तब? त कस गा? आय? सबके घड़ी में आधी 4 बजे जाथे। हाँ। त तोर घड़ी में कइसे 12 बजथे त गा? मोर घड़ी में इसने उल्टा रखथों मैं, हाँ। त सुन ना भाई, हाँ। ओ की होती काम होइस गा? के दे बैंक वाला वो? हाँ। अरे गे रहेंव दीदी, बैंक ह बंद। आई? कते दिन गे रहेस गा? एतवार के। हाँ, इतवार के तोर बा भंग भंग ले खोल के रख दे। ओहो, देवई ले बंद रहिस वो, बैंक ह चालू रहिस हे। हाँ, सफाई करे मन खुले रहिस हे गा। बैंक ला बंद देखेंव, घर आत रहेंव। हाँ। तीन चार झन मन मोला छेक लिस। काबर गा? ये साल तोला जनपद सदस्य बनाबो कहिके। अरे हव गा। मैं केहेंव बात अइसन हे, चलो गांव में। हाँ। ज्यों ही गांव में पहुंचेंव दीदी, 20-25 झन मन बइठे रहय। हाँ। मैं ज्यों ही गांव मोला पहुंचत देखिस, तहन सबो कोई मन भर भर ले उच गे। तोर सम्मान करिस गा। चमचम ले बइठ गे। हव गा। मैं पूछेंव, काबर याद करे मोर दाई हो, काबर याद करे मोर भइया हो? काबर किस गा? त सब कोई एक आवाज में कहय, ये साल तोला जनपद सदस्य बनाबो निर्विरोध। निर्विरोध गा? तोर अपोजिट कोनो खड़े होही, ओ कोई वोट नहीं देन कहय। ओ, त सुनता बंधा गिस हे गा? त गांव भर सुनता बंधा गे वो। हव गा। मैं केहेंव बात अइसन हे, चलो प्रस्तावक में दू झन। हाँ। दू झन ला चल केहेंव दीदी, वो 15 झन चल दिए। ये तो या 15 झन गा। ज्यों ही फॉर्म ला भर के मैं गांव पहुंचन नहीं पाएंव, मोर अपोजिट कोन हा गा? वो मंगलू के टूरा। ये तो यो नानचुक मंगलू टूरा गा। अरे 20 साल के बोकरा या 50 साल के डोकरा सन चुनाव लड़ही दीदी। नी सके भाई, नी सके गा। मोला मिलिस नरियर छाप। भगवान के प्रसाद भाई। मोला मिलिस तोरई छाप। हाँ, तब टूरा ना, हाँ। तोरई कस रोखई गो के। नी बाँचे भाई, नी बाँचे गा। मैं केहेंव, "वाह रे शरीफ बाप के बिगड़े औलाद, तोर दाई ददा मन अतका पूंजी जोड़ के दू पैसा सकले हे, ते सब ला भूंजबे नी बचास," केहेंव। हाँ भाई, कते पसीना ओगरा ओगरा के ओकर दाई बाप मन धन दौलत सकले ना, तो? ते टूरा एके बार में लुटावत हे गा। चुनाव दिन आई दीदी, हाँ। सब कोई वोट डाल के निकलत जाय। हाँ। मैं स्कूल के माटी में हाथ जोड़ के खड़े रहंव, अवइया जवइया मन ला पूछत जांव, "कइसे भइया हो, काकर में वोट डाले हो?" काकर में किस गा? भइगे तोरेच में डाले। नरियर छाप में किस गा? दाई मन ला पूछों, "कइसे दाई हो, काकर में वोट डाले हो?" काकर में किस गा? भइगे तोरेच में डाले। नरियर छाप में किस गा? चीनी, तीन नरियर छाप में। तोरई के पूछन तने चुनी भाई। स्कूल के माटी में खड़े रहंव दीदी। हाँ। सब कोई निकल निकल के मोला हार पहिनात जाय। ये दे तेकरे पाय की छोटू भाई। हाँ। तोर गला में चरचर ले सब हार मन छबाय गा। कोनो गुलाल नी लगाय, विही कर माड़े रहिस तेला मिही लगाएंव। तभी तो। हाँ, हाँ, हाँ। ना क्या ले मारता था। चक चक लाले लाल दिखत गा। सब कोई नाचे वो, छोटू भैया जीत गे, छोटू भैया जीत गे, छोटू भैया जीत गे। सब खुशी मनाए गा। 1000 के बाजा लगा दे। खुशी खुशी में। नाचत कहिके। हाँ गा। वो सुबेरे को डाला डाला, सांझ ले वोट डाली दीदी। ओ बड़े जने बस्ती हरे ना भाई। ते पाय के सांझ होगे गा। अंत में गिनती वाला साहब बहिरी में निकलिस। हाँ। तान में गिनती वाला साहब ला पूछे। हाँ। कैसे साहब, मेरा चुनाव का क्या हालचाल है? तो का कहिस गा? फिकर मत करो नेताजी, अब तो चुनाव चूकता हार गए कथे। प्रचंडा। सब वोट ला मंगलू के टूरा पागे वो। मोला करिया कुकुर तक नहीं वोट दिस दीदी। तो कैसे पास पलट गे गा? ले दे के एके ठोक मोरे वोट ला पाए बहिनी। ले भाई, हार जीत लगे रथे गा। हार ला सुने पल्ला भागत रहेंव वो। हाँ। तीन चार झन मन मोला छेक लिस। काबर गा? अब मोला कथे, कैसे नेताजी, तोर चुनाव का हाल चाल है? मैं कथों क्रेडिट के सवाल है रे, 75 वोट से जीत गयो के। हाँ। ये दे तो ते हारे से जीतो कहि देस गा। बने बने कपड़ा पहिरे त नेताजी कोन जानत हे? हाँ भाई, कोनो नहीं जाने। मोला उदास लगे दीदी। लागथे भाई। धमतरी चल देंव। काबर गा? ओती ले आवत जावत रहिस ते टूरा मन ला पूछेंव, कस रे टूरा हो, धमतरी के टाकीज में का पिक्चर लगे हे रे? का पिक्चर किस गा? जिद्दी। वाह पिक्चर है भाई। वाह, कई प्रकार के पिक्चर दीदी, कई प्रकार के पिक्चर वो। अउ का पिक्चर होथे गा? डार्लिंग प्यार झुकता नहीं। अच्छा, तो कहाँ पिक्चर के नाम है भाकली। ई, असल पिक्चर होथे गा? कई प्रकार के कथा होता। ता, अउ का पिक्चर होथे गा? हत झन पगली पोक देबे। पिक्चर के नाम है लड़की। पिक्चर के नाम है गा? लगे रहे जिद्दी, मुंह बड़ा जिद्दी, चल दे जिद्दी से। हाँ, बस बस से जिद्दी तो हवस। वैसने टाकीज के महाटी म गेंव, टिकट कटइया टूरा देखिस तान मोला। नमस्ते करे गा। मोला कहे, आ नेताजी फोकट में, आ नेताजी। फोकट में किहिस तान मोर पावर बढ़ गे दीदी। हाँ। वो ऐसे रेंगेंव। हाँ। अउ जाके बीच टाकीज में दम दम ले खड़े हो गेंव। भाई, तो हाँ बीच टाकीज में काबर खड़े होतेस गा? पाछू में बैठे रहते टूरा मन कहे, ये नेताजी, अतका पैसा खर्चा करके पिक्चर देखे ला हन, सबो ल ओधा कर दे हस, छप्पा दिखत नहीं, चल। गुर्री गुर्री देखेंव ऐसे आजू बाजू ला। तोर धाक ला देख के सब डर्रा गिस होही गा। तहां नेताजी नहीं बैठत कहिके। हाँ। 20-25 झन आइस। हाँ। अब स्पेशल मोला कुर्सी में लेके बैठारिस। भाई, तो हाँ तो तोर कस के स्वागत करिस होही भाई। का स्वागत करिस दीदी? पिक्चर हॉल के बिजली ल बंद करके मोला टाकीज में अस कुचरई कुचरिस वो, अस कुचरई कुचरिस दीदी, पूरा टाकीज भर गदर मात गे वो। मोर जी प्राण दे के भागेंव दीदी। बने करेस गा। त ले दे के तोर गांव बासिन पहुंचेंव वो। हाँ भाई। ते सबो पैसा ल गंवा डरेंव दीदी। त ते हा पैसा बर रोथस गा? का नहीं रोहूं दीदी, पैसा हे दाई ददा, पैसा हे गोसैया, जेकर जेब में पैसा नहीं हे, ओकर कोन पूछैया। कतिक पैसा लागी गा? ज्यादा नहीं लगे दीदी, दे दे मात्र 2000। ते हा 2000 कथस भाई, हाँ। मैं तोला 4000 दूहूं गा। हाँ। टुकलात हंव ना। ती दे त तभे त मोर कारोबार जमाथे दीदी। ये बस्ती में तो मोला कोनो नहीं दे बहिनी। ती दे त तभे मोर गुजर बसर चलाथे वो मोर दीदी। ले भाई, हाँ। ते हा 2000 कहत रेहेस गा। हाँ। ए दे धर ते हा 4000। हाँ। फिर देख, हाँ। मांगथस ना, मैं घर में के जरूरत हे त मांगे कर। तोर भांटो के आगू मत मांगे कर। नहीं, भांटो के आगू मांग दूं या? भांटो नहीं रहे तभे त मांगथों दीदी। भांटो के आगू म कैसे मांग दूं बहिनी? ता? अउ ओकर का होइस वो? का कर गा? वो तोर सौत बेटा के? भाई, वो पोचो कथस भाई। हाँ? ते जसने केहेस ना, हाँ, हाँ। मैं ओसनेच करेंव गऊ की। अच्छा? ओकरे बाप ह अइसे ओला मार के निकालिस, हारे लगिस ना फिटकिरी। तोला पता हे? काला? ते गे रहे तरिया, हाँ। मैं गे रहेंव परिया, हाँ। अउ फुड़हर के पेड़ ला उखाड़ के दीदी। कइसे गा? वो तोर सौत बेटा सुते रहिसे, हाँ। ओकर आँखी में फुड़हर के दूध ला त मिही निचोय रहेंव वो। काबर गा? काबर? ओकर आँखी दिख जाही, ते घर के नंबरदार हो जाही। इही कारण फुड़हर के दूध ला त किटकिटा के मिही निचोय रहेंव दीदी। तेकरे पाय के छोटू भाई, हाँ। हमर जीतू के बन गे। तो? अउ पोचवा के आँखी ह चर चर ले फूट गे। बने बनिस, बने बनिस, बने बनिस, बने बनिस, बने बनिस। ये दीदी, कइसे बिन आदमी के फटाफट मारथे वो? तुंहर घर भूत हे त परेत हे दीदी। हाँ, हम नेता मन अंतर मंतर जानथन। भूत ते परेत ते मोर आघू म आके नाचबे। अभी मंत्र पढ़त हों मैं, हाँ। अंतर मंतर भूत कलिंदर भूतनाथ कहलाता है। भाटो घर के बंगला में हलवा पूड़ी खाता है। छो, अब भूत ते परेत ते मोर आघू म आके नाच। कोन तेला मैं देखथों, आघू म आके नाच। कोन रोगहा जात ले मार देते वो। मैं कलबला गेंव दीदी। ये दाई, ये पीछे से काबर करथस? अरे दम हे त बाहर निकल के बात कर। कोन तेला मैं देखथों, बाहर निकल के बात करते। अरे छोटू! ये नहीं बा, नहीं भाटो, नहीं भाटो, नहीं भाटो, मैं तोर पाँव परों भाटो, मोला मत मार गा, हाँ, मैं पाँव परों भाटो। काबर? मैं नेता हूँ भाटो। अच्छा, नेता बने हस ना? हाँ जी। तब तो तोर यहाँ कस के नहीं, नहीं यार। एती यार। तैं सोचत रहे कि घर में कोई नहीं कहिके। नहीं भाटो। अंदर में बैठ के तुम्हार सारी षड्यंत्र सुन। ये दाई। ए बता, मोर अंधवा कनवा लइका के आँखी में फुड़हर के दूध कोन डालिस? मैं नहीं डालेंव भाटो। साफ बोल। मैं, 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 मैं। एती आ रे। मर गेंव दाई। मोर घर के रुपया पैसा गहना जेवर के चोरी कोन? तोर कसम खा के भाटो, मैं नोहंव गा। झूठ मत बोल रे। कोन? मैं। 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 ए! माँ के दूध पिए ते बाहर निकल के बात कर। मैं तोला भाटो वाटो तक नहीं गुनों, बता देथों मैं। मोर अंधवा कनवा लइका के ऊपर पाप कमाए रे पापी। ते भी मोला मत सिकोय कर। मोर बसे बुसाए घर ल उजाड़ के रख दे रे। त बना के नहीं रख सकत जी। अउ जी ले जलाथस। जलाथे त पानी डाल के बूता। जे पतरी म खाए पतरी ल छेद करे रे। कोन छेद करिस? तैं छेद करे। नऊ ठाकुर छेद करिस। नऊ ठाकुर कथस, शरम नहीं आय रे बेशरम। चुप रे नकटी। औरत जैसे गारी देथस। औरत जैसे मतलब बेशरम कबे रे नकटी। वाह रे गद्दार। चुप रे खलनायक। अरे तोर से तो मोला बात करना हे बेकार। तोर से मोला गोठियाना पसंद नहीं हे। यहाँ औरत ला देख। ओला ते देख, ते बने देख। मैं नानचुक के देखत आथों, ते बने देख ओला। का कहा हेमंत के बाबू, न तो तोर घर दुआर ला देख के आहों, न तोर धन दौलत ला देख के आहों, न तोर सकल सूरत ला देख के आहों। मैं दुई हेमंत ला देख के आहों, ओकरे सेवा करहूं कहिके। आज अच्छा सेवा, अच्छा सेवा करे। खुद तो बगल उत्तो। अतका बड़ नेता खड़े हों अउ नेता के आघू म ओकर बहिनी ला बादा। भागथस काबर? त कुदाथस काबर? नेता बने हस। हाँ, नेता बने हन। काकर पैसा म नेतागिरी? हमर पैसा म नेतागिरी करत हन। अरे तोर कर तो फूटी कौड़ी नहीं हे रे कंगाल। त ये फोकट हे रे चंडाल। वो तो मोर पैसा हे ना। त मोर जेब में कैसे आगे ता? मोर पैसा म ते राज भोगत हस रे। अब ते भीख मांगबे अब ते हा। तोरे जैसे ल कहे रे। का के? खेत बिगाड़े नाला और घर बिगाड़े साला। अधरम मत गोठिया ते मोर कर। तैं मोर घर ला बिगाड़ के रख दे रे। त सिरमेंट गारा के नहीं बना सकत जी। तोर बहिनी पर तोर बहुत मया हे। तभे मैं दमदम ले खड़े हों। अभी तोर सामने में तोर बहिनी गला दबा के मार देथों मैं। ते मोर पहुंच नहीं देखे बता देथों मैं। तोर का पहुंच रही रे? मैं भी थाना मोबाइल लगा दूं। अरे ते दुनिया मोबाइल लगा। अरे दुनिया नहीं लगा यार। थाना में लगाबो, थाना में। बता, बता रे दुष्टी। विही बताही, मैं नहीं बताऊं, विही बताही आप। वो मोर अंधवा कनवा लइका से तोर का बिगाड़ कर रिहिस? जेला इतना बड़ा षड्यंत्र रच के मोर हाथ से मार के निकलवाए। वो कोन जगह मोर कहाँ दर दर के ठोकर खात होही, कोन खाय ल देत होही, कोन पिये ल देत होही, कोन जगह में सोत होही। तैं मोर हेमंत ला खोज के ला, तैं मोर हेमंत ला खोज के ला। का खोज के लाबे? वो तो तोर सौत बेटा हे ना। आखिर सौतेली व्यवहार दिखाई दे रे नागिन। तैं मोर हेमंत ला खोज के ला न तोर गला दबा के। ए माँ, ए माँ, ए माँ, ए माँ। हाँ, रहा ले ले, रहा ले ले, अभी टावर नहीं बतात हे अभी। हे माँ। हाँ, अब पकड़िस, पकड़िस, पकड़िस। हे माँ। हेलो, हाँ, थानादार वाला साहब, मेरे भांटो ने मेरा दीदी का टोटा दबा रहा है। आप तत्काल आइए और मेरे भांटो को दो मुटका चमकाइए। मैं नेता बोल रहा हूँ, नेता, बासिन से। ये मेरे आवाज को नहीं पहचान रही हो क्या? छोटू लाल ठन ठन पाल। हाँ, आवत हे तोर मरो जी ल ठठाई अब नहीं छोड़े आप। ए गा छोटू भैया ना, तेरा तोर भाई टुकी सित करत हे गा। कहीं करे रोगहा, मोर फूटे आँखी में देखे नहीं भात होल मोला। आ ना भाई, आ ना देख ना गा। तोरेच मया धर खाथे मोला। तोरे मया धर खाथे दीदी, तोरे मया धर खाथे दीदी, तोरेच मया धर। दीदी। काय गा? वो ढंग लगाथे, ते कैसे करथे कि मोर तीर में बुलाथा, ओकर तीर में जाथों, मोल देखथे तान मुहिल कथे, आ, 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 वो मारे बर आ का दीदी, मैं नहीं आवों। नहीं भाई, हाँ। मारे बर नोहे गा। ता? पीरा में कहा रथे भाई। तो ओकर पीरा समझ गे? ता गा। सुनो गा, बासिन वाले भैया हो, काकरो पीरा उमड़ही त मोर दीदी करा आहू तुमन हा। वाह, हम दूसरा के थोड़ी जानथन, तोर भांट के जानथन। मत आहू भैया हो, मोर भांटोच के पीरा ल जानथे मोर दीदी हा। दूसरा के पीरा नहीं जाने, मत आहू गड़बड़ी खा जही, मत आहू दादा। आ ना भाई, आ ना देख ना गा। बार बार तोरेच मया मोल धर खाथे दीदी, बार बार मोल तोरेच मया धर खाथे। दीदी। का होगे गा? डोरी जर जाथे बहिनी, फेर डोरी खइठा नी जाय। ते कैसे करथे कि मोल तीर में बुलाथा, मैं एक मारे ओकर तीर में जाथों, मोल देखथे तान मुहिल कथे, आ, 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 वो मारे बर आ का दीदी, मैं नहीं आवों। नहीं भाई, ए नी मारे चला, मैं कस के पकड़े हों गा। बे बने दम दम ले धर रहा होला। जल्दी आ, मैं धरे हों गा। हाँ। ता देख रे ता गा। तो ये तो देखा तो वो। तो उसने धुरा डराए सन देखबे तन जान डारबे। का वो? छू के देख ना गा। हाँ। कैसे गा? एकर मस्तक गरम हे। कैसे करें बनी? चल, एल तरिया में लेके बोर ये तो सरदार के माता है। और गर्मी है, ठंडा ही हो। एक काम कर भाई। हाँ। नारी छोई असन ला बुला के ला गा। नारी ला? हाँ। चल गा। सियान मन के नारी ल बुलाए बर भेजत मोर दीदी ह। सियान मन के नारी ल बुला के लाहूं। जात हों। ये सियान हो। अरे कोन जी? ये तोर नारी ह घर में त कहाँचो गे? घर में हे ना, आज हमर गांव मड़ई माने रे भाई, कहाँ जाही? त एक कन तोर नारी ल मोर सन भेजते का? कहाँ भेजना हे? मोर भांटो कैसे त कराथे? चल भाग, बात करे लायक नहीं हे। वाह। हाँ। तुम्हार गांव के सियान ठीक नहीं हे। का होगे गा? एक कन तोर नारी ल मोर सन भेज के तो चल भाग कथे मिला। हाँ। ओसने कभी तार तोर चुम्मा ले। त कोनो चुम्मा नहीं लीस हो। कोन हाथ नहीं लीस? ऐसे नहीं भाई। त? हाथ के नाड़ी ला छू के बताथे का, का बीमारी तेला? तैसे साला धर के लाबे गे हों, क्यों गा? त ये दे छू दे हों के हो? कैसे ही? मुड़ी निहरा दे, गोला चकरा दे हे। तोला त मुँह देखाथों का? त ते देखाथे, तेल मुँह देखाथों का वो? जा ना भाई, बुला के ला ना गा। हाँ, मैं चुनाव लड़त गा भैया हो, चुनाव। मात्र सियान बलाए बर चुनाव लड़त हों मैं हा। ओकरेच बर चुनाव लड़त हों। ये सियान हो। अरे फेर का होगे यार? अरे चल तो गा। कहाँ जी? अरे मोर भांटो कैसे त कराथे? कोन बलराम ला कथस? वो तोर बर बलराम हे दादा। अउ तोर बर गा? मोर बर तो बलवान बने रोगहा। ए खेचड़ भैया। काय चो भैया? अरे चल तो यार, वो बलराम के तबियत खराब हे कथे। हाँ। अब ये आदमी मोला बार बार हलाकान कर दिस यार। कोन हे यार? अरे वो सारा ताय जी। काकर सारा? काकर सारा? वाह, बलराम के कथों ता। हाँ, विहिल कथों मैं, हाँ। चला भैया। चला, चल। ले आओ। देख जी, देख। देखो, देखो, देखो। चल ना, देख। देखो, देखो। चल देख, चल। देख, देख, देख भैया, देख। अरे यार, एकर सन तो आज संगरा मन मड़ी घूमत रहेन। कहीं कुछ खवा दे का लिया? वाह, ते कहीं कुछ खवाए हस? नी खवाओं कसम से। खवास का ते? नी खवाओं का? एक तो बेचारा गायत्री यज्ञ वाला रे। त मुँह तीसा मासी वाला हों। वाह। हेमंत, हेमंत आगे, आगे हेमंत। चलो छोड़ो, छोड़ दे। वाह। जैसने आओ तैसने तुम्हारे घर चल दो। काबर बलाता? वो कहात नहीं सुना तो? का कहात हे? मोल हिम्मत आगे। वाह। मोल बहुत जोर से हिम्मत आगे। वाह। आगे मोल हिम्मत। बड़े जान डरे। काय जी? वैसने कहाथे। का कथे का? अरे भाई, अपन वो लड़का के नाम ल पुकारत हे। का कथे? हेमंत कहाथे, हेमंत कथे जी, हेमंत। मैं हिम्मत आगे कथे कहात रहे मैं। वाह। ए भैया। हाँ जी। लगथे बलराम के बहुत जोर से तबियत खराब हे यार। हाँ। लगथे ला हार्ट अटैक आगे। ए, ओई मन ला दोनों झन ला पता नहीं, तैसे लगथे। पता नहीं हे। ए सुने जी। काय जी? तोर भांटो के बहुत जोर से तबियत खराब हे। कैसे हो गया एला? अरे एला हार्ट अटैक आगे गा। कामे टेक देगा? वाह। अरे बीमारी, अरे भैया बीमारी। दीदी। हाँ? ये भांटो ल तो हार्ट अटैक हो गया कथे वो। भाई, तो का बीमारी त गा? बकत लड़की सिया। बुढ़ात ते केदे डहान ले बुढ़ात ते। कहीं कुछ हम टेक देते तेला हार्ट अटैक कथे। वाह। अक्कल के दुश्मन। त दुश्मन के अक्कल त ते बता ना। उही ल कथे। अरे भाई, जब दिल के धड़कन जब बढ़ जाथे ना, हाँ। ओकर से आथे भाई हार्ट अटैक। वाह, मुही ला हे, मुही ला जोर के लेके जाओ, चलो। ले चलो। ए, एला लेगना हे भैया। कहाँ लेगना हे? बलराम भैया लेगना हे, हॉस्पिटल लेगना हे जी। दीदी, हाँ? एला हॉस्पिटल लेगे लगही कथे वो। त पैसा त नहीं हे त गा। त पैसा त नहीं हे गा। त पैसा नहीं हे, बस ओसने कहत रहो त काम ह बनही। अरे भाई, पैसा के व्यवस्था करो तब बनही काम ह। ते गाँव के तुमन कोन हो? सियान, सियान। दोनों कोई या? हाँ। ते गाँव कोतवाल ला बुला ले। काबर? अब यहाँ हांका परवा दे। कैसे? घर पीछे। हाँ। अच्छा। एक एक आदमी। हाँ। रामायण वाला कला मंच में सकला जाओ। अच्छा, ठीक, ठीक। अच्छा, ठीक। बलराम साहू के तबीयत बहुत जोर से खराब हे। अच्छा, अच्छा। घर पीछे 80 रुपया चंदा देव कहिके। वाह। कैसे बलराम ह गरीब आदमी? त कैसे करो यार? अरे भाई, एकर कर 15 एकड़ खेत हे, ते का काम हे बता। मैं बेच देगा। त तोला कोन पैसा फोकटे में दे दिही? अरे नहीं देना त मत देव यार। वाह, बतावो कैसे करना हे तेला बता। नहीं भैया, हमन बेचबोन गा, एकरे बनाए चीज आखिर के शरीर में लगही, हमन बेचबोन भैया, बेचबोन गा। ए दे, ए भाई समझदारी ल देख। बहुत जबरदस्त गोठियात भाई। कतिक सुंदर बरोबर गोठियात, बड़ सुंदर गोठियात। ऐ, कतिक सुंदर गोठियात हे। ऐ, अब एकर समझदारी ल देख। जरा से भी समझदारी नहीं हे भाई। काकर बाई, काकर बाई। ए, छोड़। बलराम के बाई कथे त। हाँ, उही ल कथों मैं, हाँ। दे पैसा दे। स्टाम्प लगही भाई, स्टाम्प। दीदी। हाँ? स्टाम्प लगही कथे वो। हाँ, ये त काला कथे स्टाम्प, हम तो नहीं जानन गा। ते ओतिक जवइया हरस। हाँ। ते जानत होबे, तोर कर तो होही का गा? मार खाके सियानी करे हंव। जब कहीं भी चलथों, 25 स्टाम्प लेके चलथों मैं। तभी रखेस त गा? फिर आ लेके ठो खाबे। त दिखा ना त गा? ये। आई, ये हे गा स्टाम्प? नहीं, ये चौरफुने के सुपाई जानी किया डार। अच्छा, ला दिखा। हाँ। अच्छा, एक काम कर, अब एक झन तो सियान आहे गवाही के रूप में दस्तखत करे बर। हाँ। है ना? हाँ। एक काम कर, चल तहूँ गवाही के रूप में दस्तखत कर दे, चल। ते फंसा मत मोला यार ते हा। वाह, त तोला पैसा फोकटे मिल जाही तोला। वो के दबाव में। चल बलराम के दस्तखत करा, चल। वो दस्तखत नहीं कर सके हो। अरे चल ना भैया, अंगूठा लगा नहीं यार, चल। त कहाँ ले अंगूठा लगाही यार? चल पैड निकाल, पैड। है? पैड निकाल, पैड। पैड का, पैड। ले, तोला कतिक देखे ल, वाह। देख, ले देख ना गा। ओला ये ले देख, ले ये बॉडी, ये बॉडी, ले देख, ले बने देख। वाह। वाह, कैसे कर, कैसे कुकुर? ए दाई वाह। बढ़िया कुकुर बरोबर बने, कुकुर बिल्ली बरोबर बने। वाह। अइसने मार देबे त। त उसने देखा हुआ था पेट फूल तो। तोर मारे हमर बॉडी में सूजन आ गे। चल, धमतरी लेके ऑपरेशन कराबो, चल। ये दाई, ये दाई वाह। ए! मोरे बाप के टेके बाप के करथे भाई। तइसने मारही का जी? तइसने हम ना तो यहाँ तोर पेट फूल देखे ला हन हम ना। जा मोला कबच कबो। का कबे, का कबे? कबच। का कबे? लाभा। वाह रे लाभा। उल कबच। का कबे ला? बल्लू। चल दस्तखत करा, चल। ए दे दे। चल जल्दी करा दस्तखत। काबर? अरे अंगूठा लगा जल्दी, हमन धमतरी जाबो। आए? अरे धमतरी, चो भैया ह थोड़ा काम हे, धमतरी जाबो कहत रिहिस गा। धमतरी जाहू? आओ। ये सुन ना भाई, धमतरी जाहू, दू ठोक मोर बर मसाला के पौवा लानहू तो। वाह, ओकरे बर जात हन ना मैं। दाजी। काबर जात हन चो भैया बता दे। अरे भाई, वहाँ बैंक के काम से जाना है यार। अच्छा, हाँ, हाँ। हाँ, चल दस्तखत करा, चल। हाँ। चल उठा जी। वाह। कैसे हो? बेहोश हालत में जा डारे हो? त बेहोश हालत में मारे बर कैसे होगे त? अरे जा ना, फट ले चल करवा, चल। तो उठा ना गा। वाह। ए सोनू। वाह। भोलू। वाह। उठा ना जी। मैं दई दूं भाई। वाह। उठा के तो ता। स्वर में का? ये दे। दे, ला, ये आहा दे। पूरा एक में कर डरिस यार। देखा? ये दे। वाह, पूरा पोक डरिस यार एमे। देख तो दीदी, एकर धोती निकाल के। ए! एमे कहाँ होता? केदे में? एमे कहाँ था स्टाम्प पेपर में? मैं भांटो पोक दिस, का कहत रहे? वाह। अच्छा, एक काम करो। हाँ। मैं पैसा घर तरफ भेजवा दूँ। हाँ। चलो, लो, चल लगो, चलो। चलो, चलो। हॉस्पिटल लेके चलो, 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 चलो। चलो, उठाओ, चलो, चलो, उठाओ। धरना रा ना ना, धरना रा रा रा, धरना रा रा रा, धरना रा। ए! कैसे हम गौरी गौरा जगह ला हंसी हैं? तैसने ढकेल देबे त यार। वाह, हमन ला ये बनिहार बला हंसते। सियान बर एक बार तो पूछे पूछ करत रहथो। कैसे? मरीज ला नहीं उठा सकत हो। वाह। अरे ताकत के काम हे ना यार। अक्कल के काम हे। चल एती ना। चल एती, चल। वो तो ढंगू भैया ल बुला रहे तो देखे जन बेचारा जोर के ले। चल एती ना। वाह। चल, चल। चलो, उठाओ, चलो। चल। चलो, चलो, चलो। चलो, चलो। दीदी। हाँ? ये सिम्हाल वो एकर बीमारी अउ बढ़ते जात हे। त कस गा? आय। एला कहाँ के अस्पताल लेगबो? एला गाय गरू मन ला सूजी लगाथे तिहिंचे लेगतेन का? त उहाँ लेके कइसे करबे गा? वो गाय गरू मन ला सूजी लगाथे तेला लगाही। हाँ। तहन सूजी लगाही तहन मोर भांटो अम्मा अइसने नरियाही। गरू गाय बना डरेस एला। त ले त एला कहाँ लेगबो त या? एला मेकाहारा म लेगतेन का गा? हैं? मेकाहारा म। ए, त अउ चल दे दीदी उहाँ वो। त गा? काकर सन गे रहे? तोर भांटो सन। हाँ, मैं दूसरा सन तो नहीं गे रहिस, का कहा? बोला तो शंका छोड़। ले चल अगुवा, मैं पीछे लग गा। चल दिया। हाँ। हम भूले तो हर जाई, तुम भूलो तो तुम